बिस्मिल्लाह वल्हम्दुलिल्लाह वस्सलातु वस्सलाम अला रसूलिल्लाह सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम। असां क़ुरान पाक जे सूरह बक़रे जी जेका ट्रांसलेशन तफ़सीर सम्झाणी जेका कयूं था पिया, उन में ग्रामर जो पार्ट कोन्हे को, पर उन जे बावजूदि हिकिड़ियूं ॿ ॻाल्हियूं अहिड़ियूं अचनि थियूं पियूं जेके ग्रामर में अहम जे हिसाब सां अहमियत रखनि थियूं पियूं ऐं उनजी सम्झाणी में बि कॾहिं कॾहिं था क़ुर पाक पढ़ूं था जॾहिं खोले करे ॾिसी करे उन में ज़ेर ज़बर पेश या फतह कसरा दम जेको बि उहे कीअं थियूं उते कॾहिं कॾहिं सम्झो किथे लिखियल कोन्हे या असां कॾहिं यादि पढ़ूं था त कॾहिं कॾहिं थी सघे त भई असां किथे ग़लती त नथा कयूं, त हिकिड़ो ख़बर हुजणु खपे त के मुख्य ॻाल्हियूं कहिड़ियूं आहिनि ऐं माना तव्हां बजाए क़ुर पाक ॾिसण जे तव्हां सम्झी वेंदव त मां हिते छा पढ़णो आहे। इहो आहे क़ुर पाक खे सिखणु। इन में थोरियूं हिकु ॿ ॻाल्हियूं आहिनि जेके हिकु हिकु आयत में हिकु हिकु सिट में बार बार उहे तरीक़ा हलनि था पिया, त उन्हनि खे थोरो सम्झूं था। इन करे ग्रामर पार्ट न करे खणो, इन खे सिखण जो पार्ट करे खणो प्लीज़। इनशा ताला आसानी थींदी ऐं क़ुर पाक उन में असांखे अजुर नसीब फरमाईंदो ऐं आसानी थींदी। हाणे हीअ लिखियलु पियो आहे बिस्मिल्लाह वल्हम्दुलिल्लाह। असां पढ़ंदा आहियूं शुरू कयां तो अल्लाह जे नाले सां। वल्हम्दुलिल्लाह माना तारीफ़ कंहिंजी आहे, हम्द कंहिंजो आहे, लिल्लाह अल्लाह पाक लाइ आहे। वसलात जेका असां दुआऊं आहिनि, सलामनि सलामती आहे जेका बि, ऐं वसलाम में सलामती ऐं महिरबानी जेके भला पाक जूं कंहिं ते अला रसूलिल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, कंहिं ते मथां हुजनि असांजे रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन ते। उन खां पोइ असां क्लास शुरू कंदा आहियूं। हाणे ॻाल्हि इहा आहे त इहो असां बार बार ॿिनि सालनि खां पढ़ूं था पिया, माना थोरी घणी ज़री ॻाल्हि असां सम्झी विया आहियूं, अचे थी पई, माना कढी था वञूं। इहा बि तॾहिं कढी था वञूं जॾहिं असां इहो सिखिया आहियूं, ॿुधो आहे ठीकु। हाणे हिन में रंग आहिनि, ही इन में थोरो ॾिसणो पवंदो त ही छो डिफरेंट रंग आहिनि। असां हिकिड़ो पढ़ी आया आहियूं, काफ़ी दफ़ा पढ़ी आया आहियूं त हर्फ़े जर थींदो आहे हिकिड़ो, ऐं सिंधी में बि पढ़ियो आहे असां। हर्फ़े जर जो कमु इहो हूंदो आहे त पंहिंज सां गॾु जेको उहो जंहिंसां इस्म सां गॾिबो आहे उन इस्म खे मजरूर कंदो आहे। मजरूर कंदो आहे माना उन ते कसरा ईंदी आहे। हाणे ही आहिनि हर्फ़े जर, बा ही लाम हे अला जेके नीरे अखर में लिखिया पिया आहिनि, इन्हनि खे छा चइबो आहे? हर्फ़ जर चइबो आहे। इन्हनि जी अहमियत कहिड़ी आहे? आयतुनि ते हलण खां पहिरीं थोरो महिरबानी करे हिन खे सम्झण जी कोशिशि कयो ऐं थोरो पंहिंजे हिनखे न ज़हन खे कुशादो कयो त असां ग्रामर नथा सम्झूं त मूंखे ग्रामर में इंट्रस्ट कोन्हे, मुंहिंजो टाइम ज़ाया थी वियो इहो, त मूंखे ग्रामर सम्झणी ई कोन्हे या मूंखे ईंदो ई कोन। न न, हीअ ग्रामर न आहे, हीअ क़ुर आहे। महिरबानी करे इनखे इन तरह सां खणो, इनशा ताला से मदद कंदो। ही टे आहिनि, हिन में हिकु डॉट ॿियो डॉट, हे टे। ही कहिड़ो? बा लाम अला, इन्हनि खे चवंदा आहियूं हर्फ़ जर। हर्फ़ जर ॿिया बि आहिनि ठीकु, पर जेके हिते आयल आहिनि इन्हनि जो कमु छा आहे? इन्हनि सां गॾु जेको लफ़्ज़ ईंदो उनखे छा कंदा? मजरूर कंदा। माना उन जूं जेके निशानी आख़िरी अखर जूं आहिनि, कंहिंजूं आख़िरी अखर जी निशानी जंहिंखे एराब चवंदा आहियूं असां। एराब छा? एराब छा? एराब इहो ॾाढो तमामु अहम आहे, इहो लफ़्ज़ यादि कयो। एराब आख़िरी अखर ते लफ़्ज़ जे आख़िरी अखर ते जेका निशानी हूंदी उनखे एराब चइबो आहे। उहो छा कंदो? हर्फ़ जरिन जंहिंसां गॾिबो। हिते बा कंहिंसां गॾियो आहे? हिन में अलिफ कोन्हे लिखियलु, इहो क़ुर जो माना लिखण जो कमाल आहे इहो, उनजो इनखे न लिखिबो आहे त ही पर इस्म आहे, ऐं ही अलाह आहे, ही अलाह खां पोइ रसूल आहे। असां सभिनी खे ख़बर आहे इन नालनि जी। हाणे छा आहे? इनखे चइबो आहे इस्मुन मरफ़ू। मरफ़ू माना जंहिं बि लफ़्ज़ ते पेश हुजे। ॾुखियो थींदो इहो? न, सवलो आहे। जंहिं बि लफ़्ज़ ते पेश हूंदो उनखे असां छा चवंदा आहियूं? इस्म जेको आहे उनखे मरफ़ू चवंदा आहियूं। ऐं उनखे जॾहिं ज़ेर अची वेंदी त उनखे असां मजरूर चवंदा आहियूं। बसि पोइ हिन जो कमु ई इहो आहे, इस्म सां ईंदो उनखे मरफ़ू मूं मजरूर कंदो। इहे लफ़्ज़ सम्झी सॼो। हाणे हिते छा थियो आहे? बा कंहिंसां आयो आहे? उहो हिन लफ़्ज़ इस्म सां आयो आहे। इस्म कंहिं में मरफ़ू हुजणु खपे, हा, पर छो जो हिन सां गॾु बा लॻो त इहो छा थी वियो? सिम लिल्फ अंदरि आई आहे, इसमें ज़ेर अची वई, इहो छा थी वियो? मजरूर थी वियो, मजरूर। हा, हिते हलूं अॻिते। ही हिन में लाम इस्म माना हर्फ़ जरा, अल्लाह ही मरफ़ू आहे, लफ़्ज़ मरफ़ू, ही दम आहे या दम तैन आहे, पर जॾहिं लाम लॻो आहे हिन सां त लिल्ला ही करे छॾे हिनखे, ही लिल्ला ही। वरी हिते अला हिन सां रसूल सां गॾु आयो आहे हिते
त रसूलनि जे बजाए ही मरफ़ू हुजणु खपे हा, त अलाह जे करे ही छा थी वियो, छा थी वियो, मजरूर। कीअं थींदो मजरूर, ले अची वेंदी, रस अला रसूले, इहो मजरूर। ठीकु, बस एतिरी ॻाल्हि। हाणे हिते हलूं था पिया, अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। हाणे रोज़ पढ़ूं था पिया, असांखे ख़बर ई न आहे त ज़ेर ज़बर छो आहे हिननि ते, बसि असांखे पढ़णो आहे, सिखो, पढ़ूं न, पढ़ूं बि ऐं सिखूं बि इनशा। हर्फ़ जर छा कंदो आहे, हो हिन पाण सां जेको इस्म ईंदो आहे हुनखे जर में मजरूर करे छॾींदो आहे। हीअ निशानी ॾिसो, मजरूर हेठि वञी वेंदो आहे, हुनखे मथां जी निशानी हेठि हली ईंदी, माना दम खां ज़ेर अची वेंदी। हाणे हिते कहिड़ा लफ़्ज़ आहिनि, वरी हिते बा आयो आहे, पर कंहिंसां आयो आहे, हिते बा आयो, अॻ में आयो इस्म सां, जॾहिं बिस्मिल्लाह रहमान रहीम पढ़ियोसीं पए त, ऐं हिते बि ॾिसो इस्म सां आयो हिते न, ऐं हिते आयो आहे बा अलाह सां। पोइ जॾहिं बा अलाह सां आयो त छा थियो, बिल्ला ही बिल्ला ही एराब हिन जो कहिड़ो आहे, कसरा, ज़ेर अची वई, माना दम मां या दम तेन मां ज़ेर अची वई। हाणे मिन हर्फ़ जर, अशैतान इहो हुजणु खपे, अशैतान छो न आहे, उहो हिन जे करे जो मिन आयो आहे, इन करे छा थी वियो, अशैतानी, अशैताने। हर्फ़ जर ईंदो त हिननि खे छा कंदो, इस्म खे मजरूर कंदो, बसि अॼु इहो सिखियोसीं। हाणे हलूं था अॻिते इनशा ताला। सिखूं था पिया सूर बक़रा, सयकूल उनजो नालो आहे, ऐं सयकूल छो आहे, सीन छा आहे, यकूल माना चवंदा आहिनि, इहो असां ॾिसूं था, अॼु असां कंदासीं ॿ रुकू इनशा 153 खां 167 ताईं। ऐं हिन में असां ॾिसंदासीं मुज़मिननि ते आज़माइश, कुदरत ख़ुदा जी जॾहिं असां पढ़ूं था पिया, त असां जेकॾहिं दोस्त ते इंतिहाई सख़्तु आज़माइश आई आहे, जेका असां ज़िक्र करे चुकासीं, औलाद जो वञणु, जवान औलाद जो ॾुख जो को अंदाज़ो कोन थो लॻाए सघे। लफ़्ज़ असां केतिरा बि ॻाल्हायूं हिते न, उनजो जेको अहसासु आहे न, जेको मिटनि खे, वालदेन खे, भेण भाउ खे, अज़ीज़नि दोस्तनि खे कोई महसूसु नथो करे सघे। असांजा लफ़्ज़ कुझु बि न आहिनि उन जे अॻियां। तकलीफ़ अलाह थी, आज़माइश आहे, पोइ उन ते आज़माइश ते अलाह पाक छा थो चए उहो ॾिसूं था पिया। शहीद थींदा, शहादत चइबी आहे, छा चइबो आहे, अलाह सां मोहबत छा आहे, इहो हिन में ज़िक्र ईंदो। ऐं जॾहिं असां सयकूल चऊं था पिया, त असां लास्ट क्लास में ॾिसी चुकासीं, इहा बि तमामु अहम ॻाल्हि आहे, हिनखे ग्रामर न करे सम्झो, सम्झाणी सम्झो, सम्झाणी, ग्रामर त आहे पर इहो क़ुरान जी ॻाल्हि आहे। हर्फ़ुन इस्तक़बाल चइबो आहे, या हर्फ़ इस्तक़बालिन चइबो। हिकिड़ो ईंदो आहे सौफ़, जॾहिं बि अचे क़ुरान पाक में, त उहो माना जल्दी जॾहिं का ॻाल्हि थींदी मुस्तक़बिल में, पर मुस्तक़बिल परे, बईद आहे माना परे। उन खां हिकिड़ो अञा मुस्तक़बिल में जेका जल्दी थींदी, वेझो मुस्तक़बिल क़रीब में, उहो थींदो छड़ो सीन ईंदो आहे, जेको उहो हिन में आयो आहे सयकूल, जेको असां सीपारो पढ़ूं था पिया, सयकूल सुफ़हा असां सिखी आया आहियूं इहो। ठीकु थियो, इहो रिमाइंडर ज़रूरी हुयो। आई एम सॉरी। ही हिन आयत में हितों खां 153 खां 63 ताईं पढ़ंदासीं, त हिन में शहीद ज़िंदा आहिनि, अलाह पाक थो चए, क़ुर पाक जी ॻाल्हि आहे, अलाह पाक जो कलाम आहे, उहो थो चवे शहीद जेके अलाह राम में क़तल था थियनि, उहे ज़िंदा आहिनि। ज़िंदा किथे हूंदा, फ़ैसिलो थींदो क़यामत ॾींहुं, सभई जीअं उन वक़्तु उथंदा, पोइ हींअर उहे ज़िंदा किथे आहिनि, इहो आलम में बरज़ख सभिनी ॿुधो हूंदो, जेको मौत माना हयाती खां पोइ जेको मौत अचे थो पियो, उहो मौत में जिते रूह रहनि था पिया, उहो आलम में बरज़ख आहे। अलाह आलम जेको सम्झो आहे किताबनि मां सिखियो अथऊं, जेकॾहिं ॿी बि का अञा हक़ीक़त आहे, उहो अलाह बहितर थो ॼाणे। किताब खोड़ पिया आहिनि, माण्हू पढ़ी सघनि था पिया। त यानी दुनिया ऐं क़यामत जे विच में इहो पूरो सफ़र आहे न, जेको दुनिया जो सफ़र आयो, पोइ वरी आख़िरत में आहे उहो दाइमी ज़िंदगी, उन जे विच में जेसि ताईं क़यामत क़ाइमु थिए, रूह किथे रहंदा आहिनि, आलम में बरज़ख में। आयत हले थी पई, या अय्युहल्लज़ीन आमनू, ए उहे जिन ईमान आंदो, या अय्युहल काफ़िरून न आहे, या अय्युहल मुस्लिमून न आहे, या अय्युहल आमनू, जिन ईमान आंदो। इस्तईनू या थींदो आमनुस्तईनू, या हिन खे अलॻि करे पढ़ंदासीं इस्तईनू, मदद वठो, अमर आयो इस्तईनू, इस्तईन हुजे माना मदद वठ, मदद वठो, वाव आयो आहे माना जवाब थी वियो, इस्तईनू मदद वठो, बिसब्र वस्सलाह,
सब्र ऐं निमाज़ सां, या सब्र ऐं निमाज़ जी मदद वठो। कीअं? इन अल्लाह मा साबिरीन, छो त अल्लाह गॾु आहे साबिरनि सां। अल्लाह गॾु आहे कंहिंसां। मअ जेको चइबो आहे न, मअ गॾु जे लाइ ॿ लफ़्ज़ ईंदा आहिनि क़ुर पाक में, हिकिड़ो इंद बि ईंदो आहे ऐं ॿियो मअ बि ईंदो आहे। हाणे जेकॾहिं मां चवां त मुंहिंजी गाॾी आहे त मां माना इंद चवंदुमि, छो जो गाॾी कॾहिं मुंहिंजी गाॾी त आहे, पर उहा कॾहिं आहे कॾहिं मां सां गॾु आहियां या न आहियां, ठीकु आहे न। पर मअ चइबो आहे अहिड़ी कैफ़ियत खे जेका जुदाई न थिए, गॾु हुजे हर वक़्तु। अल्लाह साबिरीन सां हर वक़्तु गॾु आहे। इन कमाल आहे। क़ुर पाक जे लफ़्ज़ में सिखंदासीं त लुत्फ़ ईंदो न, पढ़ंदासीं त। हाणे जॾहिं असां हूअं चवंदा हुआसीं इन अल्लाह मअ साबिरीन, अल्लाह साबिरनि सां गॾु आहे, त भला ॿियो को लफ़्ज़ थी सघे पियो छा? अल्लाह चया त अल्लाह साबिरनि सां गॾु हुजे, जेको इंद चया कॾहिं आहे कॾहिं न आहे, न मअ साबिरीन, हर वक़्तु गॾु आहे। ऐं सब्र छा थींदो आहे? माना रोकणु। रोकणु छा खे? ॾिसो, कंहिंखे तकलीफ़ थी अचे त अल्लाह माण्हू इंसान पंहिंजे आपे मुल्क थो वञे, नाशुक्री कयो छॾे, कॾहिं कुफुर कयो छॾे, कॾहिं के माण्हू इंतिहा दर्जे ते हले वेंदा आहिनि, कंहिं तकलीफ़नि जे करे माण्हू ख़ुदकशी करे छॾींदा आहिनि, सही न सघंदा आहिनि, दिमाग़ में का ॻाल्हि, नंढियूं वॾियूं परेशानियूं अचनि थी पयूं, त असां बजाए सब्र करण जे असां पंहिंजे नफ़्स खे कंट्रोल कोन करे सघंदा आहियूं, असां रिएक्ट कंदा आहियूं जे मुनासिब न आहे जेको करणु, जंहिं नमूने सां। ऐं सलाह सां निमाज़ कॾहिं मदद असां वरिती आहे? का परेशानी ईंदी आहे त माण्हुनि खे ॻोल्हींदा वधंदा आहियूं, की हुनखे कॾहिं हुनखे कॾहिं हुनखे, कॾहिं तहजुद में बि 2 रकात नफ़िल असां पढ़ियूंसीं। सलाह सां निमाज़ जी मदद वठणी आहे, ऐं पोइ उन में सब्र करिणो आहे। सब्र वारनि सां अल्लाह गॾु आहे। हिकिड़ी ॿी ॻाल्हि नंढड़ी हिते तमामु, उहा हाणे जेको इन अल्लाह आयो, हीउ चयो इन आयो आहे, इन खां पोइ अल्लाह ते हीउ ॾिसो फतह लॻी पई आहे, हिते अल्लाह न आहे, फतह लॻी पई आहे। फतह छो आहे? उहा हिन इन जे करे आहे। ऐं असां अज़ान जेका ईंदी आहे, हुन में ॾिसंदो अशहदु अन्न मुहम्मदन रसूल अल्लाह, छा चवंदो न, अशहदु अन्न मुहम्मद रसूल अल्लाह, उहो मुहम्मदन छो चवंदा आहियूं? इन जे करे जो उन खां अॻियूं अन ईंदी आहे, पोइ इन हुजे इन अल्लाह मअ साबिरीन, या अन हुजे अशहदु अन्न मुहम्मदन अब्दुहु। त ही ॿ जॾहिं बि ईंदा आहिनि, नून ते शद हूंदी, पोइ चाहे अलिफ ते कसरा हुजे, चाहे ही फतह हुजे, त लफ़्ज़ मनसूब थी वेंदा आहिनि उहे, माना उन्हनि ते फतह ईंदी आहे। अॻिते हलूं था पिया। वला तक़ूलू लिमन युक़्तल फी सबीलिल्लाह अम्वात, जेके क़त्ल, ऐं न तव्हां चओ, वला ला नाहिया, माना इनखे चइबो आहे अम्र व नही, माना कंहिंखे चइजे का ॻाल्हि त पोइ कंहिंखे मना कजे कंहिं ॻाल्हि खां, उन में ला नाहिया चइबो आहे। उनखे ला जा घणा ई क़िस्म आहिनि, पर अल्लाह पाक चए थो ला तक़ूलू, तव्हां न चओ, ऐं न तव्हां चओ छा? लिमन युक़तल, जेके क़त्ल कया वञनि, कहिड़ी ॻाल्हि में? फी सबीलिल्लाह, अल्लाह जी वाट में, तिन खे मोल न चओ। बल माना बल्कि, सिंधी लफ़्ज़ आहे बिल्कुलु, बल्कि सिंधी आहे हिते बल, अया उन जीअर आहिनि, वलाकिन माना ईअं चइजी सघे त लेकिन, या पर, ऐं पर चइजे या ईअं चइजे पर, सिंधी में ला तशरून, नथा अमी परोड़ियो, अव्हांखे ख़बर नथी पए, पर जेके अल्लाह जी वाट में मरी विया या क़त्ल कया, न क़त्ल कया विया, मरी विया न, क़त्ल कया विया, उहे जीअर आहिनि। अल्लाह जी वाट में त घणा ई क़त्ल कया विया आहिनि, ऐं उहो असां ॾिसूं था पिया त अल्लाह जी राह में क़त्ल थियणु छड़ो जंगियुनि जे करे न आहे, जेको काफ़िर कंहिं मुस्लमान खे क़त्ल कयो, पर हुन में उहो बि आहे त उहो को इन करे मारियो वञे त उहो ख़ुदा वास्ते का बि हक़ जी ॻाल्हि करे रहियो हुजे। वल्लाहु आलम, असां फ़क़ति मतिलबु था कढण जी कोशिशि कयूं त हक़ जे करे अल्लाह जे राह में इल्मु, किताबनि लिखियो आहे इल्मु जेको आहे वठणु, उहो बि अल्लाह जे राह में आहे। उन जे राह में बि गुज़ारे वञे त उहो बि शहीदनि में अची सघे थो पियो। शहीदनि जूं खोड़ कैटेगरीज़ आहिनि जंहिंमें माण्हू फाल थी सघनि था पिया, बीमारी में को थी वियो, एक्सीडेंट में थी वियो, चवनि था पिया, वल्लाहु आलम, ठीकु आहे।
असांजे चइनि इमामनि सां रहमतुल्लाह अलैह अजमईन सां छा कयो वियो, जिनजी पैरवी करियूं था पिया उन्हनि खे बि क़त्ल कयो विया। यानी असां उहे कंहिं कया, उहे मुस्लमाननि ख़ुदि कया, काफ़िरनि कोन कया। फ़तवाऊं हणी उन्हनि खे दुश्मनी में मुखालफ़त में माण्हुनि खे मारे छॾियूं, वॾनि इमामनि खे। इमाम अहमद हंबल खे जेके सज़ाऊं ॾिनऊं उहा जो चवंदा त तमामु मूवी में ॾिसो त ख़बर पइजी वञे इंसान जो बर्दाश्त नथो थिए। जेलनि में पइजी, इमाम अबू हनीफ़ा जेल में, इमाम अहमद बिन हंबल जेल में, उते हदीस मुबारक जा किताब लिखिया अथई, इमाम अबू हनीफ़ा बि ऐं इमाम अहमद बि। माना यानी अलाह में जेको क़त्ल थियो उनखे चवंदा त शहीद असां चवंदा आहियूं न, शहादत में चयूंसीं त ॿियूं ॻाल्हियूं बची वञनि थियूं, ॿिया सबब अची वञनि था पिया, अल्लाहु आलम अगेन। पर हिकिड़ी ॿी ॻाल्हि आहे त अलाह जे राह में क़त्ल थियण जो जेकॾहिं असां ज़िक्र कयूं त उहे ज़िंदा आहिनि, त अलाह जी राह में वधि में वधि जेको मुहर्रम जो महीनो आहे उन में असांखे कंहिंजी यादि अचे थी पई, सईद शुहदा हज़रत हुसैन अलैहिस्सलाम खां वधीक कहिड़ो मिसाल थी सघे थो अलाह जी राह में जिन खे क़त्ल कयो वियो। बदकिस्मती सां दुश्मनी रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम में मुस्लमाननि अहिड़ो कमु कयो आहे जहिड़ो काफ़िरनि बि न कयो। यानी मुहर्रम हराम जो महीनो उन्हनि 4 महीननि मां आहे जिन में जंग बि हराम हुई, इहा अरबनि खे ख़बर हुई। पर मुस्लमाननि करबला जे मैदान में क़त्ल आम कयो, उहो बि कंहिंजो, उहो रसूल ख़ुदा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे ॾोहिटे जो। घणा साल थिया नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन खे बुरको मटाईंदे हिन दुनिया मां वेंदे 40 साल थिया था वधिया, ॿियो छा। पर मुस्लमाननि करबला जे मैदान में क़त्ल आम कयो, उहो बि रसूल ख़ुदा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे ॾोहिटे हज़रत सईदना माना असांजो सईद हज़रत हुसैन अलैहिस्सलाम ऐं उनजे घर वारनि जो, जिन में औरतूं ऐं ॿार बि हुया। हक़ीक़त में जेकॾहिं किसो पढ़िजे थो न, वाक़ई तमामु इंतिहाई बदकिस्मती आहे ऐं वॾो ज़ुल्म थियो आहे इहो। हाणे उहे केरु हुया बि मुस्लमान, अल्लाहु अकबर जल शानो। हिकिड़ी ॿी नंढड़ी ॻाल्हि कयूं था पिया हिते, असां जॾहिं फी सबील लाइ चयोसीं न, उन में अगेन हिकिड़ी ॿ ॻाल्हियूं सम्झण जी ज़रूरत आहे, जेको मां लास्ट ग्रुप ते बि मैसेज कया उन में जवाब कोन था अचनि। मां हिते गुज़ारिश कंदुसि त महिरबानी करे थी सघे त प्लीज़ जवाब ॾियो, ग़लति या सही। सिखण जे लाइ ग़लती करण में को हर्ज न हुजणु खपे, ऐं कोई कंहिंखे न चयो त मूंखे मथां ॾिस त मूं ग़लती कई हो, चवंदो हिनखे नथो अचे, का ॻाल्हि ई कोन्हे। असांजे सिंध वारे ग्रुप में असांजा हिकिड़ी अदी शामिल थी आहे, अदी रुखसाना भुट्टो, उन असांजे ग्रुप जो माहौल ई चेंज करे छॾियो आहे। ग्रुप में पाण मैसेज करणु, सभिनी खे इनकरेज करणु, हुननि जे करे असांजा ग्रुप में तक़रीबन जेके 8 या 9 माण्हू ईंदा हुआ, 300 जे मेंबरनि मां हींअर कम से कम 20 माण्हू अचनि था पिया। ऐं अॼु असां इकबाल साहिबु हुन में शामिल हूंदो आहे। अॼु तव्हां ॾिसो त कीअं माण्हू हुन ते सम्झण जी कोशिशि पई कई, सुवाल जवाब करणु, ॿुधणु, सम्झणु, ऐं ग्रुप ते जवाब था ॾियनि उहो, माशाअल्लाह। बहरहाल अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन। हाणे उते उहो सुवाल जेको असां कयोसीं, जेको मुदाफ़ इलैह जो, थोरो हिनखे सम्झणु बि तमामु ज़रूरी आहे, इहो तमामु अहम आहे। फी सबील लाइ की असां 2 नमूने इनखे विराए सघूं था पिया। फी सबील, छो जो हीउ असांखे ख़बर आहे त हीउ बि हर्फ़ जर आहे। फी सबील ऐं सबील लाइ। फी सबील माना रस्ते में रस्तो, हीउ सबील चइबो आहे रस्ते खे। ऐं वरी हे 2 लफ़्ज़ गॾु थी सघनि था, रस्ते माना अलाह जे लिखियलु न हूंदो आहे अरबी में, पर असां चवंदा आहियूं, या आहे बि लिखियलु न हूंदो आहे, असां चवंदा आहियूं तर्जुमे में, ठीकु आहे। इन्हनि खे चइबो आहे मुफ़रद हुजे त हिकिड़ो लफ़्ज़ आहे, इहो हिकिड़ो, हीउ मुफ़रद आहे, हीउ मुफ़रद आहे, हीउ मुफ़रद आहे। पर जॾहिं 2 लफ़्ज़ पाण में गॾिबा त चइबो आहे मुरकबात। ठीकु। हाणे तव्हां ॾिसो त हीउ 2 मुरकबात आहिनि, हिकिड़ो हीउ हिन वारो, ठीकु आहे। फी सबील जेके चइजे त हीउ हर्फ़ जर आहे ऐं हीउ इसमें मजरूर आहे। ॾिसो ओ सबीलुनि मां ई थियो सबील कसरा अची वई, हिनखे छा चइबो, जारुन व मजरूरुन। अॻिते हलंदासीं सबीलिल्लाह, साॻियो ई सबील आहे न, इहो विच ते आहे, हिनखे कसरा आहे, हिनखे कसरा आहे। तव्हां ॾिसो हिनखे छा चवंदा मुदाफ़, हिनखे चवंदा मुदाफ़ इलैह। मुदाफ़ इलैह सदाईं कसरा में हूंदो आहे, ठीकु। हिनखे छा चवंदा मुदाफ़ इलैह, बसि इहे लफ़्ज़ हिन में हुजनि। एक्सक्यूज़ मी। हाणे हिते अचे थो पियो हीउ जेको आहे अॼु जे ज़िक्र कयोसीं पियो, ऐं ज़रूरु परखीदासूं तव्हांखे, अलाह पाक चए थो तव्हांखे ज़रूरु, ल जेको ईंदो आहे न, ल नबलुवनकुम, अल्लज़ी ख़लक़ल मौत वल हयात लियबलुवकुम, जीअं तव्हांखे परखियूं।
अयुकुम अहसनु अमला, केरु थो तव्हां मां चङो कमु करे। अलाह पाक चए थो मां परखींदुमि तव्हांखे। ऐं हिते बि इहा त इहा सूरह बक़रा में कहिड़ी 155। अलाह पाक छा थो चए, ऐं ज़रूरु परखींदासूं तव्हांखे, तव्हांखे मंझां कंहिंजे विषय, कंहिं बि शइ मंझां, कंहिं बि शइ सां कहिड़ियूं, पोइ अलाह पाक उहो बि ॿुधायो आहे। माना ईअं न आहे त असां पाण चऊं त हीअ हीअ शइ आज़माइश आहे। अलाह पाक आज़माइश जा 5 शयूं हिते ॿुधायूं आहिनि। कहिड़ियूं? अल ख़ौफ, भव खां, वल जूइ, बुख खां, व नक्सिम मिनल अमवाल, नुक़सान माल जे सां, व नुक़सान मिनल अनफुस, जाननि जे नुक़सान खां 4, व समरात, माना मेवनि जो, ऐं माना रिज़्क जे आज़माइश सां। इहे 5 आहिनि फ़र्क़ूं जेको चए थो मां, अलाह पाक चए थो असां इंसान खे तव्हांखे परखींदासूं। पोइ जिन सबुर कयो, अॻे ज़िक्र करे आयो अलाह पाक सबुर जो, पोइ अलाह पाक उन लाइ छा थो चए, जिन सबुर कयो हिन ॻाल्हि ते, ऐं पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ख़ुशख़बरी ॾे साबिरनि खे, वबशिर साबिरीन। असां जीअं ज़िक्र पिया कयूं त असांजो सरफराज़ गाउटी साहिब जी माई हुनखे आयत बि मोकिली, ऐं हुन खां जॾहिं मां ॻाल्हायमि त चए थो त अलाह जी रज़ा आहे न, सबुर करणो आहे, छा कयूं, फटु त लही नथो सघे, ॿुधाए बि कोन था सघूं, सम्झाए बि कोन था सघूं, ऐं हक़ीक़त बि आहे। पर मां चयोमांसि साईं तव्हांखे अलाह पाक क़ुर पाक में असांखे जेका ख़बर ॾिनी आहे, उहो ई असांजो सहारो थी सघे थो पियो। त नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे ज़ुबान मुबारक मां अलाह पाक असांखे चवराए थो पियो त ख़ुशख़बरी थो ॾियारे त सब्र करण वारनि खे ख़ुशख़बरी ॾियो। मुंहिंजो साईं ॿियो इंसान खे छा खपे? आका सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन खे ख़ुशख़बरी ॾियनि त अलाह चए थो पियो त ख़ुशख़बरी अथव तव्हांखे, जेकॾहिं तव्हां सब्र था कयो पियो, इन मूं का बि आज़माइश तव्हां ते अची पई थी, असां ते अचे थी पई। अलाह अकबर जल शान। अलाह पाक असां सभिनी खे आज़माइश खां बचाए जाए, कंहिंखे बि अलाह सां आज़माइश खां बचाए। असां ॾाढो बर्दाश्त नथा करे सघूं। अॻिते हलूं था पिया, अल्लज़ीन इज़ा असाबतहुम मुसीबतुन, पोइ जॾहिं उहे मोमिन, माना जॾहिं खेनि का ओखाई पुॼे थी, का मुसीबत अचे थी पई, का आज़माइश अचे थी पई, त पोइ छा था चवनि? कालू, चवनि था पिया, इन्ना लिल्लाहि व इन्ना इलैहि राजिऊन। या 156 नंबर आया था अल बक़रा जी, जंहिंमें असां इन्ना लिल्लाहि व इन्ना इलैहि राजिऊन पढ़ंदा आहियूं। अॼु असांखे ख़बर बि इहा पई त सूरह बक़रा में आहे। इन्ना ॿिनि लफ़्ज़नि जो जमा हुआ, इन प्लस ना, इहो मरकब कहिड़ो आहे? इन्ना। इन्ना माना बेशक असां, अलाह पाक इहो चए थो त बेशक असां अलाह जा आहियूं ऐं अलाह ॾेई वरणा आहियूं। बेशक हक़ीक़त आहे। उलाइका अलैहिम सलवातु मिर रब्बिहिम, उन्हनि ते आहिनि महिरबानियूं सदन पालनहार जूं। व उलाइका हुमुल मुहतदून, उन्हनि ते पढ़ण चवां ॿाझ, ऐं उहे सिधी वाट वारा आहिनि। उन्हनि ते छा आहिनि? अलाह जूं पंहिंजे पालनहार जूं महिरबानियूं अथनि, ऐं ॿाझ अथनि, ऐं उहे सिधी वाट वारा आहिनि। हाणे रहमत जेको आहे न, कॾहिं कॾहिं इन में बि कंसेप्ट में ईंदो आहे त जेके अलाह पाक जेका सलवातु मिर रब्बिहिम, जेको अलाह पाक जूं महिरबानियूं आहिनि, जीअं रहमान आहे, अहिड़े नमूने असांजे सलवातु मिर रब्बिहिम, माना उहे महिरबानी अहिड़ियूं आहिनि जेके हर वक़्तु आहिनि। रहम बि आहे, रहम में हिकिड़ो ॿियो अची थो वञे त कॾहिं कॾहिं इहो हूंदो आहे त तव्हां का ग़लती कयो, उहो तव्हांखे तव्हां सां ॿाझ करे पोइ तव्हांखे माफ़ु करे, उहा रहम जेका जंहिंसां माफ़ु करे, है न, उहो ॿाझ आहे, हुनखे चइबो ॿाझ। त ऐं उहो इन हुआ तवाबुर रहीम, तवाब जी बि अॻिते ईंदी पई इंशा ताला। अलाह पाक चए थो इन सफ़ा वल मरवा, हाणे थोरो टॉपिक चेंज थींदो। इन सफ़ा वल मरवा, बेशक सफ़ा ऐं मरवा टकरियूं आहिनि। किथे लिखियलु हो इन जबल आहिनि, जबल न आहिनि, इहे टकरियूं आहिनि अलाह जे न त जेको हज़रत बीबी हाजरा कुझु जबल ते मथे त कोन पई चढ़े, टकरियूं मथे वई वरी लही आई। निशानियूं निशानियुनि मां आहिनि अलाह पाक जे, शाइर लाइ चइबो आहे हिनखे, शाइर लाहे, इहो बि मुदाफ़ मुदाफ़ इलाही थींदो। पोइ जेको हज करे बैतुल्लाह जो या उमिरो बजा आणे, माना जेको हज करे या उमिरो आणे, तंहिंखे गुनाह न आहे ॿिन्ही जे तवाफ़ करण में। बेहिमा में बेहिमा आयो आहे न, बेहिमा ॿिन्ही जो तवाफ़, माना हज में जे दौरान बि तवाफ़ करे सघे थो पियो, ज़ाहिरी ॻाल्हि आहे, ऐं ॿियो जॾहिं उमिरि लाइ वञे तॾहिं बि तवाफ़ करे। हिन में कंहिं मुफ़सरनि इहो बि लिखियो आहे त जेको सफ़ा ऐं मरवा जी ॻाल्हि आहे, उते छा हुयो त इहे जेके ॿिनि टकरियुनि में जॾहिं काफ़िर कंदा हुया हज, त सफ़ा जे टकरी ते उन्हनि हिकिड़ो बुत रखी छॾियो हो, उनखे चवंदा हुआ ना इला, ना इला, ऐन सां न हमज़ा सां, ना इला, ठीकु आहे। पोइ जॾहिं उते हूंदा त उनखे हथु रखी करे पोइ ई पंहिंजो इहो माना इहे सफ़ा ऐं मरवा ते बि इहे वेंदा हुया।
ॻाल्हि इहा आहे त पोइ जॾहिं मोमिननि जी ॻाल्हि इहा आहे त हर ॻाल्हि में अलाह जो रास्तो ॾिसंदा आहिनि त उहे किन इहो सोचियो त असांजो इहो सफ़ा मरवा ते इहो कयूं था पिया त ईअं त न आहे त इहो असां ग़लति था पिया कयूं जंहिंमें या जेको काफ़र कंदा उन जी तकलीफ़ आहे अलाह पाक आयत अलाह थी आहे त इहे जेके अलाह पाक जूं निशानियूं आहिनि इहो हुजे या कबतला शरीफ़ में जेकॾहिं बुत पिया आहिनि इन जो मतिलबु थोरी आहे त उहा जाइ खां ख़राब थी वई पर अलाह पाक जेको हुकुम करे थो या जेके अलाह पाक जूं निशानियूं आहिनि उहे सभु सही आहिनि माना उन में को गुनाह कोन्हे कोन ठीकु आहे न उन में जेको अलाह पाक ॾिसियो आहे तवाफ़ करण जो उन में को गुनाह कोन्हे माना इन बल्कि सवाबु आहे हिन में ऐं अलाह पाक जे निशानियुनि में ॿियूं बि अची वञनि थियूं वण टिण जिन माना जेको बि आहे असांजो यानी मलाइका इहे बि जेको असां पढ़ूं था पिया असां ॾिसी त कोन था सघूं पर सिज ज़मीन आसमान सभु इहे अलाह पाक जूं निशानियूं आहिनि इहे जेको इस्मान मींहं वसनि था मौसमूं चेंज थियनि थी पियूं सभु निशानियूं आहिनि अलाह पाक चए थो ऐं जेको वधीक चङाई कंदो तंहिंजी अलाह क़बूल कंदो चङाई माना छो त बेशक अलाह क़बूल कंदड़ ॼाणंदड़ आहे हिते जेको लिखियो पियो आहे न मन त माना तमा हूंदी आहे न लालच हूंदी आहे मथे करणु वधीक करणु पर फ़िअल जे कमनि में आहे ऐं ॿियो हिकिड़ी ॻाल्हि ॾिसो त जॾहिं करे हिते ईंदो आहे इन अलाह वरी इन आयो त वरी अलाह खे फतह इन अलाह शाकिरुन अलीम ऐं ॿियो उन खां पोइ इहो ॾिस त हिन जे वाह विच में न आहे ऐं इन न त बेशा अलाह क़बूल कंदड़ ऐं ॼाणंदड़ ईअं न थींदो ठीकु आहे न उन खां पोइ ॿी टी ॻाल्हि इहा त हीउ जेको वधीक चङाई कंदो ऐं हिन में इहो आयो आहे इन माना हुजणु बेशक खपे पर हिते आयो आहे माना कॾहिं कॾहिं छो त बि अची सघंदो आहे छो त बि सिंधी लफ़्ज़ सही आहे छो त अलाह क़बूल कंदड़ आहे ॼाणींदड़ आहे जेके चङाइयूं करे थो पियो अलाह पाक चङाई कंदड़ आहे माना चङाइनि खे मोटाइण वारो न आहे इन करे असांखे पोइ आयत में जेको गुज़र क्लास पढ़ियासीं त छा आयो फस्तबिकुल ख़ैरात अॻिराई कयो चङाइनि करण में अॻिराई कयो का बि नंढी चङाई ॾिसजे उनखे छॾिजे न ऐं अॻिते हलूं था पिया त उहे जेके लिकाईंदा आहिनि हाणे हीअ यहूदियुनि जी ॻाल्हि ईंदी उहे जेके लिकाईंदा आहिनि इन लदीन यक्तुमून छा लिकाईंदा आहिनि जेकी लाथियूं अथऊं मां अंज़ल ना मिनल बय्यिनात चिटियूं निशानियूं बय्यिनात वल हुदा ऐं हिदायत मिन बअद मां बय्यनाहु लिन्नास फिल किताब उहो जेको किताब जी ॻाल्हि थी अचे न उन में मुफ़स्सिरनि लिखियो आहे त माना हिदायतूं तिन खे जेके माण्हू उन खां पोइ जो ज़ाहिर कयोसीं उन्हनि खे माण्हुनि लाइ किताब में हा उहे जेके लिकाइनि था पिया त पोइ उन्हनि ते छा थींदो आहे उलाइक उन्हनि लाइ इहो आहे त यल अनहुम लानत कंदो आहे कई न थी न कंदो आहे प्रेज़ेंट टेंस जो यल अनहुम अलाह उन्हनि ते लानत कंदो आहे अलाह व यल अनहुम ऐं लानत कंदा आहिनि उन्हनि ते केरु अल्लाह लानत कंदड़ लानत कंदड़ केरु आहिनि उहे बि अलाह पाक अॻिते हली वरी ॿी आयत में ॿुधाए थो पियो ऐं लानत आहे छा अलाह ताला जी रहमत खां परे हुजणु उहा उनखे चइबो आहे लानत हिकिड़ी आहे रहमत अलाह पाक जी रहमत ऐं रहमत खां दूरी जीअं शैतान खे इब्लीस चयो त इब्लीस छा थियो इब्लास मां माना उहो नाउमीद थियो अलाह जी रहमत मां तॾहिं उन ते फिटकार आहे सदाईं ॾिसो न अलाह पाक चए थो पियो त इल्लल्लज़ीन ताबू ऐं उन में सभु उहे नथा अचनि पर सवाइ उन्हनि जे पर उहे हिन में शामिल न आहिनि केरु उहे शामिल न आहिनि ताबू जिन तौबा कई असलहू ऐं पाण सुधारियाऊं छड़ो तौबा न कई पर पाण में बहितरी बांधी बयनू ऐं बयानु कयऊं उहा हक़ीक़त छा हक़ ॿुधायूं अलाह जो पोइ पाण खे सुधारे हक़ जी ॻाल्हि कयूं फउलाइक अतूब अलैहिम ही तमामु माना हिन लफ़्ज़नि खे सम्झण जी ॻाल्हि आहे इन लफ़्ज़नि खे थोरो सोचींदो न त अजीब हिकिड़े क़िस्म जी न हिन कुंभ कपी अची वेंदी आहे कुंबड़ी थी वेंदी आहे त अतूब छा थो चए अलाह पाक मां मोटंदुसि मां अलाह पाण थो चए मां मोटंदुसि उन्हनि ते जिन छा चयो तौबा कई पाण सुधारियाऊं ऐं हक़ जी ॻाल्हि कयूं त मां मोटंदुसि उन्हनि ते माना उन्हनि खे माफ़ु कंदुसि ठीकु अन तवाब रहीम ऐं आउं ॾाढो बाज सां मोटंदड़ आहियां महिरबानी आहियां अन तवाब रहीम ऐं आउं ॾाढो माना महिरबानी आहियां मोटंदड़ बाज सां
आऊं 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 जेकॾहिं को बि माण्हू असांखे का ॻाल्हि करे मोतबर माण्हू त असां हिकदमि यकीन करे वेहंदा आहियूं हिन चयो आहे की अलाह पाक थो चए ईअं बि थी सघे पियो न माना अलाह पाक पोइ अन माना रहीम आहे वल्लाह तवाबुन रहीम अलाह बाज वारो मोटंदड़ माना महिरबानी सां मोटंदड़ आहे पर इन लफ़्ज़नि खां पर हिकिड़ा लफ़्ज़ एॾा पोज़ेशन वारा आहिनि त अलाह पाक जेको ताक़त रखंदड़ आहे माफ़ कंदड़ आहे ॿुधंदड़ आहे पैंपरा थींदड़ आहे उहो ख़ुदि चवे थो पियो त जेको इहो कंदो तौबा कंदो माना साले थींदो त पोइ मां मोटंदुसि उन ते बाज कंदुसि ऐं मां महिरबानी आहियां सुभाणे बेशक उहे जिन वरी बेशक कयो कुफुर कयो कफ़रू माना कुफुर कयो वाह माना कफ़र हुजे त माना हिकिड़े कफ़र हिकिड़े माण्हू कफ़र कयो माना कुफुर कयो हिकिड़े माण्हू आहे पर कफ़रू माना जंहिं कुफुर कयो घणनि ई आहे इहो उहे जिन कुफुर कयो व मातू ऐं उहे मुआ वहुम कुफ़ारुन कुफ़ार थी करे उलाए कवर उन्हनि ते छा आहे अलैहिम उन्हनि ते आहे छा लानतुल्लाह अलाह जी लानत उन्हनि ते अलाह जी लानत आहे जेके काफ़िर थी मुआ कंहिंजी लानत आहे अलाह जी वल मलाइकत मलाइकनि जी वन्नासी अजमाइन है न जेको लानत कंदड़नि जी उहे लानत कंदड़ अलाह जी ऐं लानत कंदड़नि जी उहे मलाइका ऐं अजमाइन मिड़ेई माण्हू इन करे ई त जेको आहे असांजे हिन सूरत 100 माना आयत नंबर 162 में असां पढ़ी आया आहियूं जेको हिन खां अॻु में पढ़ीसीं न अञा हीअ सॉरी हे ख़ालिदीन फीहा ला युखफ अनुमुल अज़ाब ला हम युनज़रून पोइ सदाईं रहण वारा उहे उन लानत में माना रहमत को परे रहंदा अलाह पाक जी ऐं न हल्को कबो खान अज़ाब आख़िरत में ऐं न की खेनि मोहलत ॾिबी हिते बि मोहलत न ॾिबी सदाईं उन में लानत में रहंदा ऐं आख़िरत में बि मोहलत कोन्हे का हुन ते वरी मोटी वञे माण्हू बसि सदाईं रहण वारा हुन लानत में अलाह जी हुन खां दूरी ऐं अज़ाब आहे दाइमी ऐं हिते इन करे त जेको आहे हीअ चयोसीं पए त ही आयतूं आयूं आहिनि क़ुर पाक में जेको असां 132 में पढ़ी आयासीं त हज़रत इब्राहिम अलैहिस्सलाम ऐं याक़ूब अलैहिस्सलाम पंहिंजे ॿारनि खे कहिड़ी दुआ कई वसियत कई फला तमूनन्न इल्ला व अंतुम मुस्लिमून ऐं न मरिजो कॾहिं बि सवाइ मुस्लमान हुजण जे ऐं साॻी सूरह आल इमरान में बि इन नमूने सां ईअं ईंदी या इहो लफ़्ज़ हिते अलाह पाक थो चए ए जिन ईमान आंदो आहे इत्तकुल्लाह अलाह जो ख़ौफ़ रखो पंहिंजे दिलनि में हक़ तुकाती जीअं ख़ौफ़ रखणु खपे ईअं न त पंहिंजी मर्ज़ी सां मूंखे ख़ौफ़ आहे कॾहिं ख़ौफ़ न आहे जेका ॻाल्हि कयां त पंहिंजी मर्ज़ी सां पंहिंजे कंट्रोल में निकिरी थो वञा का परेशानी अचे थी त हुन मुंहिंजी ज़ुबान मुंहिंजे कंट्रोल में निकिरी थी वञे नाशुक्री में कुफर में ॿियूं ॻाल्हियूं चवण में का ज़ाती कंहिंजी थिए थी थोरी करे को माण्हू घटि वधाई करे थो पियो त ज़ुबान ते क़ाबू कान्हे को पंहिंजी ज़ुबान खे असां शुरू करे था छॾियूं अस्तगफुरुल्लाह रब्बी मिन कुल्लि ज़ंबि व तूब इलैह इहो मां पंहिंजे लाइ ॻाल्हायां थो सची ॻाल्हि इहा त क़ाबू कोन्हे को असांखे पंहिंजे नफ़्सनि ते क़ाबू करणु खपे ऐं जेके पंहिंजे नफ़्सनि ते ईअं क़ाबू करे विया पंहिंजी ज़ुबान ते क़ाबू करे विया पंहिंजे माइंड खे कंट्रोल करे विया एंगर खे कंट्रोल करे विया अलाह साईं जे साम्हूं त उहे कामयाबु आहिनि तो अल्लाहुम जअलना मिनहुम जेके अलाह साईं तो खां तौबा कनि था पिया ऐं तुंहिंजे लाइ तुंहिंजे माना जेकी ज़ुबान सही इस्तेमालु कनि था त तूं जीअं राज़ी न थिए तुंहिंजे ख़ल्क़ सां चङो हलनि था पिया अलाह साईं उन्हनि मंझां असांखे कजाए ऐं शुक्र वारनि मूंखे कजाए या लज़ीन आमन तकुल्लाह हक़ ख़ौफ़ रखो अलाह जो जीअं हुनजो हक़ ख़ौफ़ रखणु हक़ आहे केॾो लफ़्ज़नि ते गौर करण जी ज़रूरत आहे न अलाह जो हक़ कीअं आहे हुनजो ख़ौफ़ रखिजे जिते असांखे को माण्हू नथो ॾिसे उन में असांजो ख़ौफ़ ख़तमु थी थो वञे माण्हुनि जो ख़ौफ़ वधीक आहे इहो सभु फ़र्क़ु असांजी ज़िंदगीनि में जॾहिं इहो ख़तमु थी वियो न जिते बि असां आहियूं असांखे माण्हुनि जे ख़ौफ़ जे बजाए जेकॾहिं असांखे अलाह जो ख़ौफ़ थी वियो न पोइ असांजी कामयाबी आहे इनशा अलाह ताला ऐं पोइ भला तमूतुन इल्ला व अंतुम मुस्लिमून इहा ईंदी इहे लफ़्ज़ जेके असां ख़ुदि में ॿुधाईंदा आहियूं जुमे में व इलाहुकुम इलाहु वाहिद ऐं ख़ुदा आहे अव्हांजो ख़ुदा अकेलो यानी की ईअं चइजे बल्कि ऐं हिनखे मां मुंहिंजे ख़्याल में हिनखे करेक्ट कंदुसि हिन में ऐं ख़ुदा आहे या मअबूद आहे अव्हांजो मअबूद अकेलो मअबूद इबादत जे लाइक़ु जेको आहे पोइ न आहे कोई ला माना न आहे कोई कलमे में बि ईअं पढ़ंदो न ला इलाह इल्लल्लाह हिते आयो आहे ला इलाह इल्ला न आहे कोई इबादत जो लाइक़ु इलाह इल्ला सवाइ कंहिंजे हुआ उन जे उहो केरु
हू केरु आहे, हूअ माना उहो केरु, ओहे इलाहुन इलाह इलाहुन वाहिद, इहो अलाह जेको इलाहुन वाहिद आहे, इहो मबूद, इन खां सवाइ ॿियो कोई कोन्हे। पोइ उहो छा आहे, अर रहमान अर रहीम बिस्मिल्लाह रहमान रहीम में चवंदा आहियूं न, उहो छा आहे, बाजारो माना महिरबान ऐं बाजारो, ईअं चइजे, महिरबान ऐं बाजारो, रहमान ऐं रहीम। ही ला नफ़ी जिन सां ईंदो आहे, माना ला जॾहिं असां चयोसीं माना हर शइ ख़तमु थी वई, कंहिं बि कोई बि न आहे, बसि उन में माना वण टिण इंसान जिन मलाइक काई बि शइ चई वञो, माण्हू पीर कोई बि हुजे, इबादत जे लाइ कोई कोन्हे सवाइ अलाह जे। हीअ हुनजी समरी आहे। मोमिननि खे खपे त मुश्किल में सबुर ऐं निमाज़ जी मदद वठनि। अलाह सबुर कंदड़नि सां गॾु आहे। ख़ुदा जी राह में मारियलनि खे मौल न चओ, उहे जीअर आहिनि। हिकिड़ी ॿी आयत में अॻिते ईंदो त उन्हनि खे रिज़्क बि मिले थो। सुभान अल्लाह। अल्लाह पाक मोमिननि खे आज़माईंदो आहे, कंहिंखां भव खां, ख़ौफ़ जे, कंहिं बि शइ जो ख़ौफ़, मौत जो भउ हुजे, बीमारी जो भउ हुजे, माना ज़िंदगी में ॿिया भउ हुजनि, फ्रॉडनि जो भउ हुजे कंहिंखां, ऐं के फ्रॉड कनि था पिया, अलाह से माफ़ी ॾे जेको आहे, ऐं बुख खां, ऐं मालनि जे नुक़सान खां, ऐं मिल्कियत जे ऐं जानियुनि जे नुक़सान खां, ऐं मेवनि जी घटिताई माना रिज़्क जे घटिताई मां। पोइ अलाह पाक जूं निशानियूं कहिड़ियूं आहिनि, उहो बि असां ॾिसी आयासीं। हलूं था पिया 64 खां 67 ताईं। अलाह सां मोहबत करणु खपे। अलाह सां मोहबत कबी त फ़क़ति उनखे ई पूॼबो। अलाह पाक बार बार चए थो, इबादत फ़क़ति अलाह पाक जे लाइ आहे। बेशक आसमाननि ऐं ज़मीन जे, माना या ईअं चइजे, बेशक आसमाननि ऐं ज़मीन में, या जे बहितर थींदो, बेशक आसमाननि ऐं ज़मीन, या में चइजे, ऐं राति ऐं ॾींहं जे फेर घेर में, ऐं जहाज़ जेके तरंदा आहिनि समुंड में। हाणे आहे लफ़्ज़ हिते त कोन्हे को अरबी में, पर असां जॾहिं बि सिंधी में पढ़ंदा आहियूं त ईअं थींदो, जीअं अंग्रेज़ी में चऊं इज़ चऊं हा, इट इज़, देयर वाज़, देयर इज़ नो, समथिंग लाइक दैट, इज़ वाज़, इहे अरबी में लफ़्ज़नि जो तर्जुमो, माना लफ़्ज़ ई कोन्हे को, असां तर्जुमे में आणींदा आहियूं फ़क़ति उहे। बेशक आसमान ऐं ज़मीन जे, माना ख़लकण में, ऐं राति ऐं ॾींहं जे फेर, ख़लकण में लिखियो न, फ़ल्क़ समावात, हिते ख़लकण लिख खपे हिते। ऐं राति ऐं ॾींहं जे फेर घर में, ऐं जहाज़ जेके तरंदा आहिनि समुंड में, ऐं जिन मां फ़ाइदो वठंदो आहे इंसान, वठंदो हुयो न, इहा क़ुर पाक में कॾहिं बि का ग़लती नथी निकिरे, कॾहिं बि। हज़ारे माण्हू सोचे वेठा आहिनि, कोशिशि करे वेठा आहिनि, पर 1400 साल ताईं का ग़लती न कढी सघिया आहिनि, न माना में, न लफ़्ज़नि में, न बियक में, न रिदम में, कंहिं बि शइ में न। जिन मां वठंदो आहे इंसान, ऐं आयत हले थी पई, पोइ छा आहे उनजी ॻाल्हि। हीउ ॾिसो, फलकुन चइबो आहे बहिरी जहाज़ खे, वल फुल्की थींदो जहाज़। ऐं जेकी बि लाथो वियो आसमान, माना जेकी लाथो आहे अलाह, अलाह अलाह अथवा मिन समाए, आसमान मां, मिम मां आहिनि, पाणी मां जेको बरसातूं लहनि थियूं। पोइ छा कयो अथई हुन सां, हयाती ॾिनी अथई कंहिंखे, अल अर्द, ज़मीन खे हयाती थो ॾे, जॾहिं अलाह पाणी थो हेठि लाहे। साढी ॻाल्हि आहे, ज़मीन ख़ुशि कान हुअं, न त पाणी अचे थो त नरम थी थिए, नरम थी थिए, तव्हां को ॿिज पोखियो था, उन मां फसल थो थिए। साॻी ख़लक़त जो मिसाल इंसान जो आहे। साॻी ख़लक़त में अलाह पाक हिते ॾिनो आहे त, ऐं मरण खां पोइ ऐं पखियाणी तंहिंमें कंहिंमें, ज़मीन मुअनस आहे, सभु जिन्स जा जानवर, ऐं हवाउनि जो घुलणु अलाह पाक पैदा कयो रखियो, इहो बि इंसाननि जे लाइ। ऐं मुसखर कई ककरनि में, यानी ककर आसमाननि में ऐं ज़मीन जे विच में, जेके ककर रहनि था पिया आसमान ऐं ज़मीन जे विच में, इहे बि ख़ुदा जे हुकुम सां। इहे छा आहिनि निशानियूं माण्हुनि लाइ, सम्झ वारनि लाइ। इहे बि निशानियूं आहिनि माण्हुनि लाइ, कंहिंजे लाइ, उहे अकुल वारनि लाइ। बेअकुल माण्हू सॼो एतिराज़ पियो कंदो। उहे बेअकुला उहे आहिनि जेके दरिया चवनि था पिया त सभु से कुझु नेचुरली थिए पियो थो। इंसान मोंकी मुंहुं ठहियो आहे, पहिरियों चैंपियंज़ी हो, हे थियो, उनमें घणियूं ॻाल्हियूं कयूं था पिया जेके, पर हीअ निशानियूं कोन था ॾिसनि त इहो सभु ईअं कोन थो हले। इहो निज़ाम, को ॿियो बि निज़ाम, भला दुनिया त ईअं हले थी पई पंहिंजे लेखे, इन दुनिया में तव्हां रहो था पिया, कोई ॿी अहिड़ी शइ ॾेखारियो जेका ईअं पंहिंजे लेखे थींदी हुजे। नथी थिए त पोइ इहा सभु शइ पाण कीअं थी वई।
अल्लाह ख़ालिक आहे न, हिन में सभु निशानियूं कंहिंजे लाइ, अकुल वारे लाइ। अकुल न आहे त पोइ माण्हू त बेकार आहे, सोच न रखंदो त सम्झंदो न त पोइ छड़ो बहस कंदो बेकार। ऐं माण्हुनि मां के अहिड़ा आहिनि जे वठंदा आहिनि अलाह खां सवाइ ॿियनि खे अहिड़ो करे, यानी ॻाल्हि इहा थी अचे पई त, ऐं माण्हुनि मां के अहिड़ा आहिनि जे वठंदा आहिनि अलाह खां सवाइ ॿियनि खे अलाह जहिड़ो प्यारो करे, यानी अलाह खे अहिड़ो ई प्यारो, माना ॿियनि माण्हुनि खे अहिड़ो प्यारो कंदा आहिनि जीअं अलाह खे प्यारो रखिजे। जीअं थियो न हक़ तुकाती, हक़ अदा अलाह जो अहिड़ो अदा कजे जहिड़ो हक़ करणु खपे, अलाह खे त प्यारु अहिड़ो करणु खपे जंहिंजो अलाह जहिड़ो, जंहिंसां प्यारु करणु खपे अलाह सां, अहिड़ो प्यारु हुजणु खपे जहिड़ो अलाह जो हक़ आहे प्यारु करण जो। असांखे त असां अलाह खे प्यारु कयूं, जहिड़ो प्यारो रखंदा आहिनि उन्हनि खे, पोइ माना अलाह जे प्यार वांगुरु, माना अलाह पाक जिन हिकिड़ी शिकायत थींदी आहे, अलाह पाक हिन खे ॻाल्हि ते राज़ी न आहे त माना असां कंहिं ॿिए खे अहिड़ो प्यारु कयूं जहिड़ो असां अलाह खे प्यारु कंदा आहियूं, नो, बराबरी नथी करे सघिजे। ऐं जिन ईमान आंदो से अलाह जी मोहबत में ॾाढा ज़ोर आहिनि। हा, अलाह जी मोहबत में असां नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सां प्यारु कयूं था पिया, उन खां अलावा असां जेके नेक माण्हू आहिनि उन्हनि सां प्यारु कयूं था पिया, उन्हनि सां दोस्ती कयूं था पिया, नेक अमलनि सां प्यारु कयूं था पिया, नेक जेके जायूं आहिनि अलाह जो शाइर आहिनि उन्हनि सां मोहबत कयूं था पिया, फ़क़ति अलाह जे करे। पर किन अहिड़ियुनि शयुनि सां प्यारु कयूं जो अलाह जी मोहबत, जी माल जी, औलाद जी, जेकॾहिं हिते अहिड़ी मोहबत ते जो असां अलाह विसरी वञे, या बुतनि ते माण्हू प्यारु कंदा हुआ, अहिड़ो ई कंदा न जेको अलाह खे कबो आहे, जो अलाह ॾे झुकंदा हुआ, अहिड़ो अहिड़े अमल खां परे रहिजे जंहिंमें अलाह सां शिरक थिए या अलाह जो प्यारु उन सां घटिजे, त पोइ उहो सही न आहे। ऐं जे वल्लाहु आलम, इहो हाणे लफ़्ज़नि जी जेको आहे बीह ख़ुदा करे ख़ैर सां सही हुजे, न त जेकॾहिं का आहे त अलाह पाक हर कंहिंखे पंहिंजी सम्झ ॾे हिन मां जेको बि इनशा अलाह ताला, या जेको किताबनि में लिखियलु आहे असां फ़क़ति उहो ज़िक्र था कयूं। जेकॾहिं इन ॻाल्हि खे हाणे सम्झनि, ऐं जिन ज़ुल्म कयो, माना जेके इन ॻाल्हि खां हटी विया, जिन जिन ज़ुल्म कयो, जेकॾहिं सम्झनि त जंहिं वक़्तु क़यामत जे ॾींहुं माना अज़ाब ॾिसंदा त समूरी सघ अलाह खे आहे न, सभु शइ अलाह जी आई आहे, त पोइ ताक़त अलाह खे आहे न, त अलाह सख़्तु अज़ाब करण वारो आहे, त पोइ जेकॾहिं ॾाढा पेशमान थींदा, त उन खां बहितर आहे त माण्हू अॼु पंहिंजे पाण खे सुधारे छॾिजे, उन वक़्तु वञी पेशमान थिए। इस्तबर लज़ीन तबऊ वरअवुल अज़ाब वतक़त्तअत बिहिमुल अस्बाब, जंहिं वक़्तु बेज़ार थींदा उहे जिन जे पुठियां लॻो वियो, जिन जी पैरवी कई वई, अहिड़ी पैरवी कई वई जो अलाह खे विसारे छॾियो, पोइ उहे जेके आहिनि न उन्हनि खां बेज़ार थींदा जेके उन्हनि जे पुठियां लॻा, माना जिन जे पुठियां लॻा माण्हू, उहे ई क़यामत ॾींहुं उन्हनि खां बेज़ार थींदा जेके उन्हनि जे पुठियां लॻा हुआ। ऐं जॾहिं ॾिसंदा अज़ाब खे, ऐं जॾहिं कटिजी वेंदा सभु लॻा लाॻापा, उहे चवंदा त पोइ असां तव्हांखे थोरी जो त असांजे कढ लॻो। ऐं हालत इहा आहे, अॼु बि असां ॾिसूं था त माण्हू कूड़ा कसम खणनि था पिया पंहिंजे जिन सां मोहबत आहे, चाहे लीडर हुजे, चाहे को पंहिंजो फ़र्क़ो हुजे, चाहे कंहिंजो यानी को ख़ासि माण्हू हुजे, यानी पीर फ़कीर में बि ॾिसिजे थी पई, त ॻाल्हि माण्हू उहे ॾिसनि ई कोन था पिया। हुजे सभु भले हुजे, पर ख़ुदा वास्ते हुजे, जे ॿिए ख़ुदा जे ॻाल्हि विच में अची वञे, जेकॾहिं ॾिसे त ख़ुदा जी राह खां हटी थो वञे माण्हू, ऐं अलाह जे हिकिड़ाई खां हटी थो वञे, उन खां परे भॼिजे, अदरवाइज़ का ॻाल्हि कोन्हे का। वल्लाहु आलम। किथे लिखियल आहे ॾाढो सुठो अलाह पाक जी ज़ात लाइ त ला दिद वला निद वला हद ले रबी, न आहे कोई ज़िद माना मुखालफ़त, न को शरीक, न का हद कंहिंजी, मुंहिंजे रब जी, मुंहिंजे रब जी, ले रबी, मुंहिंजे रब जी ओनरशिप ॾिसो न, मुंहिंजे रब जी, रबी रब न चई, ले रब, रब चया रब जो का हद कोन्हे का, न मुंहिंजे रब जी। अल आन कमा खान, हिन वक़्तु पोइ ईअं आहे जीअं हुयो अॻे, वलम यल के, ऐं न आहे कोई हुनखे लल के, न आहे कोई हुनखे छा ज़वालन, ज़वाल कोन्हे। छा सबब त ईअं चयो आहे न, अवल अलाह अलीम, अवल बि अलाह हुयो, आला, आला बि अलाह हुआ, आदम जो धणी उहो बि अलाह हुआ, कादिर जेको माने जेको हर ॻाल्हि ते कादिर हर शइ ते, उहो बि अलाह हुआ, पंहिंजी कुदरत सी, या कुदरत आहे हुनजी क़ाइम आहे क़दीम, क़ाइम कॾहिं खां आहे, अज़ल खां वठी आहे, क़दीम माना पुराणो ज़मानो,
कहिड़ो पुराणो ज़मानो, अलाह पाक लाइ को असां ज़मानो ॻणींदासीं त करे घणा साल पुराणो आहे, घणो सदियूं। ही कहकशाऊं लधियूं अथई, इहे ई जेके असांजूं जेके गैलेक्सीज़ आहिनि, इंजन लाइ चवनि था पिया जेके त इहे रखे अरबे हितां असां खां त साल जे मुफ़ासिले ते परे आहिनि, उहे बि नूरी साल जेके माना लाइट ईयर सां हलनि, जेको स्पीड सां हलनि, उन में बि लखे करोड़े साल था अची वञनि ऐं हिक ॿिए खां बि उहे करोड़े करोड़े साल परे आहिनि। हीअ त दिमाग़ कम ई नथो करे। सोच त ॾिसो केॾी वसी दुनिया आहे, असांजी नंढड़ी दुनिया आहे, उन में असांजो नंढड़ो मुल्क, नंढड़ो शहर, नंढड़ो पाड़ो, नंढड़ो घर, उन घर में असां ख़ुदा जा पाक जे अॻियां ॾिसो त हैसियत कहिड़ी आहे, पर अलाह पाक उन सां प्यारु कहिड़ो थो करे, ॾिसो न। असां सां जेको अलाह खे प्यारु आहे, उन जी अहमियत खे सम्झूं। हीअ असांजो प्यार आहे जो असांखे जेको आहे, हीअ नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे वसासत सां रिसालत सां असांखे क़ुर पाक मिलियो आहे, जंहिंमें असांजी हिदायत जे लाइ ॻाल्हियूं आहिनि न। काश असां उहे सम्झूं ऐं अमल कयूं। ख़ुदा पाक पई त मूंखे नसीब करे त असां जेको चवे थो पियो पंहिंजी ज़बान सां, जेको सम्झे बि पियो थो, उहो जेकॾहिं अमल न करे त उन ते अफ़सोस आहे न। त अलाह साईं मूंखे हिदायत कर, अलाह असां जेके ॿिया बि वेठा आहियूं उन्हनि खे बि हिदायत कर इंशा अल्लाह। असां पंहिंजे हिते सभु ख़तमु था कयूं पिया इन सां दुआ सां, अल्लाह मर्ज़ुक़ुनल इस्तिक़ामत, रिज़्क़ना माना असांखे नसीब कर इस्तिक़ामत, छा ते, अलल हिदायत, अला माना अला के ते, हिदायत ते, वल इस्लाम, इस्लाम इस्लाम में त सभु शयूं अची थियूं वञनि, त पर हिदायत जेको आहे कमाल आहे, इहो हिदायत हुजे न। अमित न ऐं असांखे मौत ॾे कंहिंखे, असांखे अला छा ते, दीन मोहम्मद, अला खां पोइ ॾिसो दीन आयो आहे, दीन न आयो आहे, दीन मजरूर आहे, अला छो हर्फ जर आहे, अला दीन मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, आमीन या रब्बल आलमीन। ऐं ॿी दुआ था घुरूं पिया, इहा बल्कि दुआ बि घुरूं था पिया क़ुर पाक में, अला लइन शकरतुम लअज़ीदन्नकुम, जेकॾहिं शुक्रानो कंदव अमी, ईअं न लिखियो अथई त हिन ॻाल्हि ते छड़ो शुक्रानो, नेमतुनि जो शुक्रानो, ज़रूरु मां ॾींदुसि अव्हांखे छा वधीक, ऐं जेकॾहिं नाशुक्री कंदव तव्हां, पोइ जेकॾहिं उहो त कुफुर थियो न नेमतुनि जो, पोइ जेकॾहिं नाशुक्री कंदव त पोइ बेशक मुंहिंजो अज़ाब यकीनन सख़्तु आहे। केॾी तमामु सख़्तु ॻाल्हि कई वई आहे, वॾो तव्हांखे वधीक ॾींदुसि, ऐं जेकॾहिं नाशुक्री कंदव त पोइ मुंहिंजो अज़ाब सख़्तु आहे। अलाह अकबर, अलाह साईं, अल्लाहुम्मा जअलना मिनहुम, मिनहुम कहिड़ा, जेको लाइन शकरतुम, जेके शुक्रगुज़ार कंदड़ आहिनि, अल्लाहुम्मा ला जअलना मिनहुम, उन्हनि मां न कजांइ कहिड़ा, वैलिन वलाइन, जेके जेकॾहिं कनि था पिया कफरतुम, जेको तुंहिंजो कुफर था कनि उन्हनि मां न कजांइ। आख़िरी दुआ घुरूं था पिया, इहे समरी आहे हिनजी, हिनखे छॾियूं था पिया। ऐं बारकत अलाह पाक असां मूंखे ऐं अव्हांखे क़ुर अज़ीम में फ़ाइदो थिए, मुंहिंजो ऐं अव्हांजो हिननि आयतुनि जे सिखण मां, हिकमत वारे ज़िक्र मां। ऐं अलाह पाक दुआ घुरूं था पिया त क़ुर पाक खे सही तरीक़े सां पढ़णु सिखण ऐं सम्झण में असांजी मदद फरमाए, ऐं हुनजी हिदायत ते अमल करण जी तौफ़ीक़ नसीब फरमाए। ऐं जेकॾहिं सिखण ऐं सिखण में ग़लती थी आहे त पंहिंजे रहम करम सां माफ़ फरमाए। अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन। ऐं अलाह पाक असां सभिनी खे असांजे रिज़्क़ में, औलाद में, सिहत में, वक़्त में, रिज़्क़ में, या असांजे अमल साले में, ईमान में बरकतूं नसीब फरमाए, असांखे आज़माइश में बचाए, असांजी मुश्किलूं दूर फरमाए, ऐं असांजे ज़ुबान खे कंट्रोल नसीब फरमाए, त असां ख़ैर जी ॻाल्हि कयूं इंशा अल्लाह। वसल्लल्लाहु तआला अला ख़ैर ख़ल्क़ी मुहम्मद व आलिहि वसहबिहि अजमईन बिरहमतिक या अरहमर राहिमीन। साईं कौसा ओवर टू यू, साईं पोल करे छॾियो जीअं चओ, या जी जज़ाकल्लाह, टाइम आहे भली पोल कयो त हा ॿ टे क्वेश्चन आहिनि नंढड़ा।